काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। काई छेनी, काई छेनी, काई छेनी, दिवा घालू सजन रात काई छेनी। ए लबाड, ए लबाड। हाव। भजन केन कच भजन। दोईनी पकडन हांगोळी फाटाप सडप। एला। काई विचार कर मात। फत्तू महाराजेन 501 रुपया। हाव। एकंदी कोनी। 501। फक्त तार प्रश्नेर तू उत्तर केद। शाबास। पण प्रश्नच के तू आये कोनी। हाव। ई मधुकर महाराजेर प्रश्नच। स्त्री पुरुष एका पलगी। एका। स्त्री पुरुष एका पलगी, गर्भ झाला शेजारणीसी, मुलगा झाला दायनीसी, बाप म्हणावे कोणासी? शाबास। मधु महाराजेर प्रश्नच ब्या टाळी। ई जर उत्तर जर काई केद नो तो एन 500 रुपया। PhD कररो छु ये माई। PhD भेगी। ए पागल। एक कपाट पुस्तक भरन छ, वनूर वजन यात्रा वाचना को महाराज। इमानदारीती। खर वात छ। हा, बाटी खायेर सुच कोनी, कुत्रा बाटी वटान चल्लेगो अभ्यास करतो करतो। काई सोपा फर्रेचा काई हा। पण एवढी भजन काई कचा? काई बोलरो छी, पागलेरे नाई रे। छोरी कुणस? हा। कतेरी कत उचलली जीभ, लावली टाळ्याला। शाबास। अबे एक ओवी परफेक्ट आयनी। एके सोयीती निंदाळोनी। हा। अत दी तास, वत दी फुली, वतेर पुंजाना। सारी लिख। गत कस वेगी नानू भ्या? हाव। मार घरचा किराणा। हाव। मार घर। हाव। किराणा। हाव। अन किराणा जको हम चले गे दोई भाई वावरेम पेरेन। शाबास। अन किराणा प दी खाकीर कपडा वाळा आवगे। आवगे। अन मार छोरान काई कच? हा। ए, हा। ये पूरा माल डुप्लीकेट है। हाँ। ये जब्त करना पड़ता। शाबास। ये जो गुटखा है, वो पूरा जब्त करने वाले है एक लाख। ये काटा डुप्लीकेट। हाँ, डुप्लीकेट है, ये काटा तपासना पड़ता। पण आज योग कसो छ, कॉम्प्युटर योग छ। हा। छोरा मोबाईलेती फोन किदो, बाबा। वा। आपली दकानेम काई डुप्लिकेट माल छ काई? हा। दी पुलिसेवाळा तकलीफ देरेच कलागो। अन वो मांगरेच कलाग पावती। पच मको बा पुलिसेवाळा, आपले दकानेम तो काई भी डुप्लिकेट छेनी। छेनी, छेनी। आणि ये डुप्लिकेट माल काई छ करन एर बद्दल आयो। आयो। दिटो तो दी पुलिस दुसरच। शाबास। चकीर पटा बांध मेले। हा वा। भिक्या सरीक कोनी, फत्या सरीक। हा, बिल्ला जाडे दुराती सीड मेले खांदे प। खांदे प। आणि जुने पाने कपडा पेर मेले। आणि ये जको PSI बेर पोस्ट वतारे। हा। ये दोई बाई रुपयाच करन ताळी 5-5। मार छोरा कच। हा। बा, ये पुलिसेन कला 5-5। वा। बेटा, ये पुलिस छेनी, मको दोई बाई रुपयाच। शाबास। ए बाई रुपया दोईनी न काई थेचो, तो मार नामत मध्यान मत का। काई बकरे तो पागले नाही रे। क्षणे क्षणे म कर विचार। महाराज। महाराज, हा? लकडी गिकडी ती वार कर मत। हा। एवढी साटा टोळी वाज, एक दी कोयता मंगा आज। आज भजनेर कोसच काय आका। या खाएंगे तो वहा खाएंगे, कतराक मुजोरी करा। तू हिम्मत पकडन रे, काई वेनी। काई वेनी, कोयता लाव भिया, टोळी वाळ हुये तो। कोयता ती दहा तास। निरे, हा। ई लटा हलाऊ। हा। ए लटा हलाऊ, तोन मालम छेनी आतलारती कुणा मेलो जको। हावडी। डील हलाईची या मध्या देखत। लटा वत मेलोचो, नावी सोबत उकडा बांध मेलोच, 12 पाली चार कोण दिनोस करन लटा वत रेचो। कई दन धोती पेरलच प्रेम मामा। हाव। एकला आपण केतने तेनी वन। हा, एक दन धोती पेर मेलो। तार धोती मधन काई लुडी नाकू दो मको मन क जनाती धाके ती पॅन्ट पेरली दोच। हाव। कधी पॅन्ट। हाव। तार लटामन काई लुडी हलायो आज। हाव। काई बकरे तो पागले नाही। मुसलमानेरो, हाव, अन गोरमाटीर खेत शेजारी शेजारी। कन कन। कन कन। सांभळो भिया। धुरा सारू लढाई वेगी। वेगी। केर सारू? धुरा सारू। पछ लढाई वी तो पछी गोरमाटीर असो खपाटा काई सद्देर मारच काई। आहा। काई वत लढाई मोजन मारच भेनोई। मारे नी, लढाई माई काई मोजन रच काई हिसो। पछी काई करत? हा। मार। हा। चपलेती, चपलेती, चपलेतीच मार। हा बा। पण ई बी मुसलमान काई कर, ई दी चप्पल मारो तो ई चार गाळी द। शाबास। ई पाच चप्पल मारो तो ई 10 गाळी द। हाव। पछ घर आयो मुसलमानेर कुंडा। क्या रे बोले, वो बंजारा ने मेरे को चार पांच चप्पल मारा, हाँ। मगर मैंने, हाँ, उसको, अरे, चुन चुन के गालियां दिया कर। शाबास। ए चप्पल खाऊ। अन गाळी भांड खाऊ। तमने काई मालम छ? काई मालम? शास्त्रे पर वातला बिचाय। एक दमे ती शास्त्र छोडो मत। काई? तो जेरो जमरो जेनच पिसा दो भिया। हा। काई पिसार नास मत। अन फत्यान 500 रुपया इनाम छ। फक्त हबालेर प्रश्नेर उत्तर के देणो, न तो 500 1000 देणो, म उत्तर को। हाव। बेनोई। आपणेन दे पिसा दिने तरी चालच, पण खरो भजन बोल महाराज। काई? पिसा पिसा काय करन काई मरेर छे। हे, काई बकरोती पागले नाही। ए पैसा, हाँ, ए पैसा। तुझे कमाऊं कैसा? कमाऊं कैसा? मर जाने के बाद साथ ले जाऊं कैसा? ए पैसा। ए पैसा। कमाना है तो हाँ। बन जाओ कला को मधु महाराज के जैसा। ए पैसा। अपेक्षा छेनी भिया पिसा। काई करो जो? निस्ता जिलकरी सारू मररो छ। हवनी। झडी पाणी माई जे फररो ये जिलकरी सारू। हवनी। काई कमी छ महाराजेन? काई कमी छ? 18 एकर जमीन। हाँ। 15 लाख रुपया लगातानी घर बांधना। हाँ। अब हमेन दोई जिलकरीन घर बांधे देवा। हवनी। काई कमी छ? काई कमी छ? सोनिया गांधी महाराजेरा कर। केरो तो कोनी, फोन आयो तो कोनी सोनिया गांधी। अण्णा हजारे साडभाऊ छ ओर। मोदी तो कालेन फोन कीदो तो एकादी छोरी छ काई कलागो, छोरी करलो, समधी हे जाऊच कला। अढाई मिनार छोरा। हा, अढाई मिनार छोरा अन तार छोरी कतरा वर्षेर छ? सवा मिनार। लगाव वर वाया। असे धंदा शिकरो छी तू, हारे कच्चू। केमच? म केदू छु तोन। पण कुणसे पुस्तक केमच? ई दकाळ पुस्तक। म हारगो आता देवठाणी। पुस्तक दकाळ। आज भेद, आज खुमकी बीच काय लागणार? ई काई काई बैल बाजार छ? बैल बाजारेर वात छ काई लबाडी की बाडी करन चपल्या गुंडाळलेरो न बाटीर सोगन खायेर, ई काई दलालीर काम छ? सत ओ छोरीन लाव। हा, वो छोरीन लाव। छेनी, छेनी मामा, छोरी लाभेनी। जते तोणी ये हार मांगेनी। इंदुर प्रश्न मारवाळो वे तरी केदू छु। स्त्री पुरुष। श्री म्हणजे काई? हा। तोन जर चिठ्ठी लकेर वे तो काई लकाचा मामा? हा, श्री, प्रेम। स्त्री, ऊ एकलोच पुरुष, पण स्त्री पुरुष एका पलगी। गर्भ झाला शेजारणीसी, तार शेजारणी मार मामी र। मार मामी केतर? तार शेजारणी र। शेजारणीन छोरा वियो, म्हणजे तार शेजारीन स्त्री पुरुष एका पलगी, म्हणजे तू स्त्री पुरुष। अन तार शेजारीन कुण र? मार मामी। गर्भ झाला शेजारणीसी। शाबास। शेजारीन सोयवाळीन। मुलगा झाला दायनीसी। दायनी आई करन छोरा वियो। शाबास। मुलगा झाला दायनीला कोनी के। मुलगा झाला दायनीसी। तुमच्या याच्यात सुवाडा होते काय? सुवाडा गिवाडा काही नाही। मग ते मुलगा दायनी झाला म्हणते ना, सुवाडा नाही समजत, डिलेव्हरी, मग ते सुवाडा आहे। लापसी काढो आहे का तुमच्या याच्यात? लापसी काढो। ए नानू, मुलगा झाला दायनीसी, दाईन आई करन बाल बच्चा वियो। येर उत्तर छ। अन बाप म्हणावे कोणासी हीच केत। वा। मामा, तीन प्रश्नेर उत्तर गोजू। फक्त बाप म्हणावे कोणासी, केन केर छ बाप? यात्राच केत। तरी 500। आणि आपण छोरा छोरी, छोरी छ ववडी bus stand phone लावा। वो काई आयेनी। आयेनी? वो छोरी काई, पछ वो छोरीर नाम तरी के जाऊं तू तो न। हा। अन वो छोरी कस जको, ओर स्वरूप कूचू। तमने वतज लान छोडू छू। हा। आजो बीरजी कनार कुंवार छोरी, छोरी छोरी राम, छोरी छोरी रे भियाऊ नवले। ए! छोरी कुंवार छोरी, छोरी छोरी रे, छोरी छोरी रे भियाऊ नवले। बीरजी कनार कुंवार छोरी, छोरी छेनी रा। छोरी छेनी रा। छेनी वो? नवलेरी। नलवेरी छेनी। ऊ छोरी बेटी छ। आजो, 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 आवतारी। मन प्रेम जरूर आयारी। छोरी। छोरी जय जय अज्ञानी, छोरी जाविया गरूर ज्ञानी। वा वा ए! आहा, ई। ओ छोरी जय जय अज्ञानी, बेटी मेरी सद्गुरु ज्ञानी। बोला, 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 बोला। ओ न मालक, ओ न मालक, जावा जगन ज्ञानी। छोरी छेनी रा, छोरी छेनी रा, भियाई नवलेरी। छोरी, छोरी छेनी रा, छोरी छेनी रा, भियाई नवलेरी। छोरी छेनी, बीरई छेनी, नारई छेनी, कुंवारई छेनी, अन नलवेरी छेनी। पछ ऊ कुण छ? अन वो तो बेटी छ। ए अडियो तम खरो को, बामणेरा लडका कोचो, का काई कोचो? तारी ढाल वराजू र। कनी फुफी? हा? राठोडेरा बेटा, बामणेरा लडका, कहा की अन वात बेटी जको छोरी देख र भिक्या, आ वाया करे र केन, ये छोरान। हा। मामा, वाया, ये छोरान। तार नाम काई रे? सुनील। मोहन, मोहनेन वाया करे रो। हा। आटम केन मळ रे? मोहनेन। आटम? मोहनेन। तांडरी केन मळरी? हुंडो केन मळरो? मोहनेन। सासरवाडी केन घडरी? मोहनेन, मोहनेलाच घडते ना। पछ येर नानक्या भाई काई अपराध किदो तमार? येन डागच कोनी, सुईतीच कोनी। येन भेनो ई कुस्तातीच डागेर, येन से मळरे। पण येर नानक्या भाईर काई अपराध छ? काय हाय, लहान्या भावाला डाग देते का तुमच्या याच्यात? मग तुमचं लगन कसं? आवगो काळ बापू, काळ आवगो, काळ आवगो। काळ। काळ आवगो, धोळो कांदा फेक, काळ आयच। कुणसे बगाई परेर शिगलावट आला आयच को। काळ आयच, काळ आवगो मोठो। आपल्याला काळच सजत होत। महाकाळ। नानू, हा। असे 45 काई खातो। हा, एक डरकारी आव। एक डरकारी आवच। कतराई पण चारी पाची महाराज एक वेगे। तरी एकलो सांभाळ। 47 महाराज पण कसे चाय? भजनेती सांभाळच। हा। पिसा टका ती देखच। एंदूर गलती छेनी पण। न झेको तो कुस्ती रमच शेवटी। रमलनी आजेर दन काई। एंदूर काई गलती छेनी दोईरी पण। हा। एवढी गीता कीच। की। नवल विशेष ते नव्हे अंकाराच्या गोटी, नवल विशेष ते नव्हे अंकाराच्या गोटी, देव तो न लागे अज्ञानाच्या पाठी, तो सुज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी गा. ये अज्ञान छ, एनुन कुई माफ छ, पण सुज्ञानेन तीक्स वागणू लागच। हाव। कारण की काई छ, सुज्ञान वेसारू काई लागच। हाव। लोकूर सामू एक आंगळी मामा। तार चार आंगळी केवढी छ? आपले सामू छ। आम केरे छा, तम सदरो। तम सदरो, अरे तम सदरो। चार केवढी छ? तारो कसे काई बजेट छ? मन 24 घंटाच महाराज छूं। आज एक भजन रेगो महाराज तारो। कुणसो रे? मुळी यादेरो। काई भजन छ? काई ताल छ बडा? काई ताल कर रे छो? हा, इला प्रेम यार 101 रुपया कर। देऊन देऊन मुकाटान राय तू। तू थांब ना। प्रेम नेवरती राठोड हमारे कनेती प्रेम देवाळो आणि हमने जग प्रसिद्ध हिंडाडेवाळो। हा। ये मामा सामुती 51 रुपया देणगी आवच। दिनेश भ्या। दिनेश भ्या जाधव, 51। रेवाळ हुडीवाळ येंदूर सामुती, ये बापू टीन चॅनल वाळ येंदूर सामुती, ओसेच तराती मार भतीजो जे कॅमेरामॅन छ, अन ओर तो मोप कतराक उपकार छ, ये उपकारच केतु आवो छे ती। उपकार तो छच, भजन तो आपण पुछाच रोच। हा। पण कोई आपले डिले चाल करो तो सोटातीच मोकळो करच। डाग कहा दच नानक्या भाईन। हाव। डाग। अरे तमने एक तो बंजारा संस्कृती बोलतो आरो कोनी। मालम छेनी। एवढी तमने लारो छूं ठोकर, एवढी तरी आव। आव भा, केवढी तरी, ओवढी तरी आव। तमने तमार काई गलती छेनी, दोईरी भी। गुरु केरे छा, गुरु कुण छा आपणो? एवढी एकनाथ महाराज को। को। तमनेन के कोनी, तम डिलेप लिदे तो काई छेनी। हा, लोमत भ्या डिलेप। हा, ई जेना एके मनक्या 101 वणा थुके एकनाथे पर। रीस आई काई? रीस कोनी आई। अन वोज एकनाथ महाराजेर गाळी छ। हा। भक्ती विने पशु कशासी वाढिला. शाबास। भक्ती विने पशु कशासी वाढिला, सटविणीने का नेला नाही अधोगती. हा। काय माय अशी कशी, गेली होती का कसे त्या भूतापाशी, हरीच नाही माझ्या मुखाशी. अरे मुर्ढा पातके करती, पुढे आहे पुसता काय, उत्तर देता होशील मज. अनेक विषय सांभळ. अनेक अनेक यातना येम करतील अन तेथे तुझला कोण सोडवील? तमने सडायवाळो कुण छ? पण तमार गत कस वेरी छ? एक टूक भजन बोलन विषय बंद करू छूं। तारो लबाड गुरु ओरो लुचाट चेला हो, दोनू नरक में झालम ढेला। दिए प्रभु ये ना जलाओ, दया जोगिये पर जेर लबाड गुरु, जेर लुचाट चेला, दोनों नरक में ठालम ठेला। कुण दिये प्रभु एन सला, एंदूर मुंडे पुरता आचो किये परपुट भला। हा, कारण की सद्गुरुर बेटा चावच। हा, जेर लबाड गुरु ओरो लुचाट चेला। दिये प्रभु ये ना सलाओ, मुंडे पुरता आचो किये पर येर कना चावता गुरुरो ज्ञाना। वा भाई। ए माईरो देवाळा पता दाना। हा। असे लबाड गुरु ओरो लुचाट चेला हो दोने। दिये प्रभु ये ना सलाओ, मुंडे पुरता आचो किये। जोनी वाया लगा रे, पण सद्गुरु एवढी की बाई, एक बाई, मारो सद्गुरु पकड़ो हात, नी तो म भटक गई ती, मारो गुरुदेव पकड़ो हात, न तो मैं गिर जाती, बह जाती। हाँ। हाँ। काई की? गिरजाती। चले जाते। हा। एर सारू गुरु करो। असो करो, तुकडोजी महाराज को। हा। लाखों गुरु है जगत में। हा। पर एक नहीं है काम का। सब स्वार्थ के पुजारी है, डंका बजाते नाम का। विश्वास का गुरु एक है। हाँ। बाकी न कुछ ख्याल दे। ऐसे गुरु पर जान दे, जो खास की पहचान दे। बोलो लुच्चे गिरी महाराज की। वात छेनी भिया मनोरंजन हो, भजन, भजन येना साळो सागर। ई वेनी मनोरंजन। हम के जको भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी, येंदूर कन काही छेनी। आणि ये जर काही ये विचारवंत जावच छोरी बेटी छ। सेवालाल भगवान की जय।